द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरनि आशारनि जी ख़ामोशीअ में समायल सदा तुंहिंजी। अखरनि आशारनि जी ख़ामोशीअ में समायल सदा तुंहिंजी। चवनि जंहिंखे गज़ल रुबाई अदीब आ साराह तुंहिंजी। सूंहं तुंहिंजीअ जी भेट में आहे चंड में बि त दाग़। चवां कीअं रोशनाई दुनिया जी, चवां कीअं रोशनाई दुनिया जी, न आहे मौजूदगी तुंहिंजी। अखरनि आशारनि जी ख़ामोशीअ में समायल सदा तुंहिंजी। सदा मतिलब पुकार या आवाज़। दहां मोरनि जी पेर कीअं अथसि सुहारा। दहां मोरनि जी, तुंहिंजो नाश्त ॾिसी मोरनि दहां कई। दहां मोरनि जी पेर कीअं अथसि सुहारा। मुंहिंजो हर राति ॾींहुं रंग रती महफ़िल आहे तुंहिंजी। वहम बाग़ में आया नज़र सुर्ख गुलाब ख़ुशबू भरिया। नज़ारो दिलकश बराबरि ॾिठो हुई इहा नज़र तुंहिंजी। नज़ारो दिलकश बराबरि ॾिठो हुई इहा नज़र तुंहिंजी। अखरनि आशारनि जी ख़ामोशीअ में समायल सदा तुंहिंजी। गुमनाम हूंदे बि शोहरत मूंखे थी वर पुकारे। गुमनाम हूंदे बि शोहरत मूंखे थी वर पुकारे। आई साण तूं सदा सो हूंदी इहा इनायत बि तुंहिंजी। इनायत मतिलब महिरबानी। न लेखे पाण जहिड़ो सम्झी वेगाड़ो मूंखे पुछनि। न लेखे पाण जहिड़ो सम्झी वेगाड़ो मूंखे पुछनि। ॿुधा तस्वीर आज़ाद सचल जी शिकिल छो तुंहिंजी। ॿुधा तस्वीर आज़ाद सचल जी शिकिल छो तुंहिंजी। अखरनि आशारनि जी ख़ामोशीअ में समायल सदा तुंहिंजी। समायल सदा तुंहिंजी। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।